अस्सलाम वालेकुम। जेको लेटर सी हूंदो आहे उहो सीन जो आवाज़ु ॾींदो आहे ऐं काफ़ जो आवाज़ु ॾींदो आहे। त घणनि माण्हुनि खे ख़बर न हूंदी आहे त किथे हिनखे सीन सां प्रोनाउंस कजे, किथे काफ़ सां। त मां हिन वीडियो में तव्हांजो कॉन्सेप्ट क्लियर थो करियां त सीन जो आवाज़ु कहिड़ी सिचुएशन में निकिरंदो ऐं सफ़ा आसान आहे। जॾहिं बि सी खां पोइ तव्हांजो आई ईंदो, ई ईंदो या वाई ईंदो त हमेशह आवाज़ु निकिरंदो सीन जो। जीअं मिसाल, जीअं सेल आहे, जीअं साइकिल आहे, जीअं सेंटर आहे। ॾिसो, सी खां पोइ ई आयो आहे, सी खां पोइ वाई आयो आहे, वरी सी खां पोइ जेको आहे सो वरी ई आयो आहे। त जॾहिं बि ईअं हूंदो जीअं सर्कल CIRCLE, त हाणे सी खां पोइ आई आयो त तव्हां आवाज़ु निकितो सीन जो। ॿियो, हिन खां अलावा अगरि को बि लफ़्ज़ अचे थो त पोइ निकिरंदो आवाज़ु काफ़ जो। जीअं केट आहे, जीअं कॉट आहे, जीअं क्लास आहे। त जॾहिं बि सी खां पोइ आई, ई या वाई हूंदो त तव्हां सी जो आवाज़ु निकिरंदो सीन सां। अदरवाइज़ हिन खां अलावा को बि लेटर सी खां पोइ अचे थो त पोइ आवाज़ु ईंदो काफ़ जो। इहो हिन जो जेको आहे सो कॉन्सेप्ट आहे।